साढ़े प्रिय श्रोताओ, अस तुं'दा अपने इस खास प्रोग्रामै च, जि'दा नांऽ प्रेमै कन्नै ऐ, स्वागत करने आं ते अस तुसें गी एह् साद्दा दिन्ने आं कि तुस इस भजन ते परमेश्वर दे वचन गी सुनियै परमेश्वर दी महिमा करो। सज्जनो, केई बारी अस सोचने आं कि एह् ईमानदारी दे रस्ते उप्पर अस चले करने आं, सारे धार्मिक विधि विधान गी अस पूरा करे करने आं, साढ़े च कोई गलती नेईं ऐ। एह् खरी गल्ल ऐ कि जेकर अस अपने आप गी बुराई थमां बचाइयै रक्खने दा जतन करने आं, पर एह्दा एह् मतलब नेईं ऐ कि साढ़े मन बिल्कुल साफ सुथरे ते बिल्कुल शुद्ध होई चुके दे न जां पवित्र न। माह्नू चाहे जिन्ने बी जतन करी ले, ओह्दे मनै दे बचार कदें बी शुद्ध ते पवित्र नेईं होई सकदे न। माह्नुए दी कमजोरी गै ओह्दे मनै दे माड़े बचार ते माड़ियें चीजें गी हासल करने दी हीखी ऐ। ओह् कि'यां उ'नें चीजें गी अपने काबू च रक्खी सकदा ऐ कि जेह्कियां उसी हर पल दबांदियां न, उसी माड़े कम्म करने गितै मजबूर करदियां न, ओह्दे मनै च बुरा करने दी भुक्ख सुलगादियां न। सुनो, पवित्र शास्त्र बाइबला च केह् लिखा दा ऐ कि कु'न एह् गल्ल गलाई सकदा ऐ कि में अपने मनै गी साफ सुथरा करी लैता दा ऐ ते अ'ऊं अपने पाप थमां बिल्कुल पवित्र होई चुका दा आं? सज्जनो, इस गल्ला दा दावा कोई बी माह्नू नेईं करी सकदा ऐ, कीजे पाप करने कन्नै माह्नू पापी नेईं होंदा ऐ, बल्के माह्नू तां करी पापी ऐ कीजे ओह्दा जन्म गै पाप च होए दा ऐ। तां करियै कोई बी माह्नू इस गल्ला दा दावा नेईं करी सकदा ऐ कि मेरे च कोई पाप नेईं ऐ, मेरा मन बिल्कुल साफ ऐ। सोआल हून एह् औंदा ऐ कि जदूं अस इस गल्ला दा दावा गै नेईं करी सकने आं कि मेरा मन साफ ते जीवन पवित्र ऐ, तां फ्ही असें गी करना केह् लोड़चदा ऐ? जी हां, असें गी लगातार अपने-अपने पापें थमां पछताना लोड़चदा ऐ। पछताने दा मतलब एह् ऐ कि अपने पाप गी परमेसरै अग्गें मन्नना ते उसी छोड़ी देना। अपने पापें ते गलतियें परमेसरै अग्गें मन्नने थमां कदें बी परहेज नेईं करना। सज्जनो, अज्ज खास इस्सै इक गल्ला उप्पर चर्चा करने गितै साढ़े कन्नै स्टूडियो च मौजूद न परमेसरै दे महान दास, शास्त्र दे जानकार पास्टर स्टीफन होर, जेह्के खास इस गल्ला उप्पर अज्ज चर्चा करने गितै साढ़े कन्नै स्टूडियो च मौजूद न। जनाब, अस तुं'दा स्वागत करने आं। जनाब, केई नेही गल्लें च अस परेशान होई जन्ने आं, सोचने आं कि भाई, पाप इक ऐसी नामुराद मानव जाति गी परेशान करने आह्ली बमारी ऐ जां परेशानी ऐ कि जिदा हल अस केई तरीकें कन्नै तुप्पने दा यत्न करने आं। और इ'यै ओह् खास परेशानी ऐ कि जि'नें मानव जाति गी अपने कब्जे च रक्खियै परेशान कीता दा ऐ। पाप इक भार ऐ मानव जाति उप्पर। हून सवाल एह् ऐ कि किस तरीके कन्नै अस पूरे तरीके कन्नै इस परेशानी कोला, पाप दी गुलामी कोला आजाद होई सकने आं? मेरा मन्नना एह् ऐ, क्योंकि में बाइबल दे बिच दिक्खेआ कि पूरी बाइबल असें गलांदी ऐ कि इक इंसान जिसलै जम्मदा ऐ, ओह् पाप दे कन्नै जम्मदा ऐ। बिल्कुल। ठीक ऐ ना? लेकिन पाप दे बिच बने रैह्ना ओह् इंसान दे हत्थ च। बिल्कुल। ओह् चाहे ते ओह्दे चों बाह्र बी निकली सकदा ऐ। बिल्कुल। लेकिन एह् निं होई सकदा कि अगर अस पाप चों बाह्र निकले तां पूरी उम्र लेई पवित्र होई जन्ने। बिल्कुल। मतलब इक लड़ाई आई जानी साढ़े शरीर दे बिच, लड़ाई आई जानी कि में इसी करां जां नेईं करां। जां नेईं करां। बिल्कुल। साढ़े अंदर चॉइस आई जंदी। और पाप ने चाह्ना ऐ कि तुआडे पर ओह् शासन करे। बिल्कुल। तुसें ओह् गुलाम करे। ठीक ऐ? अज्ज किन्ने लोक दिक्खने कि ओह्, अगर तुस गलाओ, "भाई, तूं शराब निं पी," ओह् गलांदा, "भाई, हून में केह् होई दा? आदी होई दा।" हां, छोड़ी निं सकना हून इसी। छोड़ी निं सकदा। मतलब, हून ओह् ओह्दा केह् होई दा? गुलाम। बिल्कुल। ठीक ऐ ना? केई सिगरट ते केई प्रकार दे नशे होई सकदे। होर बी गुलाम। केई चीजां ऐसियां। हां, इक टाइम आंदा कि ओह्दा गुलाम होई जंदा। बाइबल दे बिच इक क्हानी ऐ, अगर अस उसी पढ़चै ते ओह्दे च लिखे दा कि जिसलै केन अपने भ्राऽ गी मारने दी फिराक च ही, बिल्कुल। ते परमेश्वर ओह्दे कोल गेआ। ते उ'न्नै उसी गलाया कि पाप तेरे दिल दे दरवाजे पर बैठियै ओह् तेरी लालसा करै करदा। मतलब चाहे करदा तुई ओह्। हां, चाहे तुई करदा। पाना चांह्दा ओह्। ना, पाना निं चांह्दा। ओह् चांह्दा कि तूं ओहो नेहा कम्म करे कि जि'यां ओह् चाहे करदा। आहा, बिल्कुल, बिल्कुल। ओह् चाहे करदा। बिल्कुल। ठीक मतलब ऐ? अपने कब्जे च लेना चांह्दा। कब्जे लैना चांह्दा कि ओह् चांह्दा कि तूं ओह् कम्म करें। बिल्कुल। लेकिन उसी अपने उप्पर हावी निं होन देआं, तूं ओह्दे पर हावी हो। सच आखेआ। मतलब ओह् तेरा राजा निं बने, तूं ओह्दा राजा बन। बिल्कुल। कि ओह् तैनू अपनी गुलामी च ना ले। लेकिन ओह् चीज उन्नै समझी निं ऐ। ते उन्नै ओह्दा केह् कीता, ओह्दी गल्ल मन्नी, उन्नै अपनी जिंदगी च ओनू आन दित्ता ते उन्नै जाइयै अपने भ्राऽ गी मारी ओड़ेआ। ओह् जेह्ड़ा गुनाह हा, ओह् चांह्दा हा कि ओह् अपने भ्राऽ दा कत्ल करे। बस ओह् जेह्ड़ी शुरुआत होई, ओह् पूरी दुनिया च फैली ही। जिन्ने तकर ओह् निं शुरुआत करदा, मौत पूरी दुनिया च फैलदी नेईं। नेईं। क्योंकि मौत ने उस बेल्लै राज्य करना शुरू कीता। शुरू कीता। बोलने दा मतलब ऐ कि परमात्मा ओही चीज साढ़े अंदर बी चांह्दा कि अस केह् करचै, एह्दे पर काबू पाईचै। ठीक ऐ, अस एह्दे काबू निं रेहीचै, ओह् साढ़े काबू च रेह्। ते एह् परमात्मा साढ़े जान, अगर अस इ'यां करन लगगे ते अस बड़ी बुराइयां कोलों अस बची जागे। और एह्दी ताकत असें सिर्फ परमात्मा देई सकदा और प्रभु यीशु मसीह देई सकदा और बाकी कोई निं देई सकदा। जि'यां तुसें बड़ी गै खास गल्ल गलाई कि पाप दी इक ऐसी ताकत ऐ, मतलब पाप इक शब्द नेईं ऐ, इक ताकत ऐ, इक फोर्स ऐ कि जेह्की इंसान गी अगर अपने कब्जे च रक्खी सकदी ऐ और रक्खना चांह्दी ऐ, एह्दा मतलब पाप सिर्फ इक शब्द नेईं ऐ, शब्दें च नेईं ऐ, है ना, ओह् इक ताकत ऐ, ताकत। है ना, कि जेह्की मानव गी बड़ी जोर कन्नै अपने कब्जे च रखदी और ओह्दे कोला बुराई करांदी। बुराई करांदी। और इस बुराई पर जीत हासल करने ते जि'यां तुसें गलाया कि परमेश्वर दा वचन ही ऐ, प्रभु यीशु मसीह असेंगी ताकत दिंदे न पाप उप्पर, है ना, जीत हासल करने कीते। सो अग्गें तुस एह् गल्ल असेंगी सनाओ कि किस तरीके कन्नै परमेश्वर दा वचन, प्रभु यीशु मसीह च अगर अस अग्गें बधने आं, किस तरीके कन्नै उं'दी तरफा दा असेंगी सामर्थ मिलदी ऐ कि अस इस पाप उप्पर, बुराई पर जीत हासल करी सकचै? जिस बेल्लै इक माह्नू अपने आप गी समझदा ऐ कि में पापी आं, ते ओह् प्रभु यीशु मसीह कोल आंदा ऐ ते ओह् गलांदा ऐ, "प्रभु, मिगी माफ कर दे, मेरे कोल बड़े बड्डे पाप होई दे न, में इसी छड्डना चाह्न्नां।" ते उस बेल्लै केह् करदा, प्रभु अपना आत्मा भेजदा ऐ कि ओह् असें इस ताकत कोलों बचांदा। ते फिर उस ताकत कन्नै अस ताकतवर होई जन्ने ते ओह्दी ताकत जेह्ड़ी पाप दी ऐ, ओह्दे पर अस विजय पाई लैन्ने। मतलब, थुआढ़े गलाने दा मतलब एह् ऐ कि अपनी शरीरिक ताकत कन्नै, अपने मसल कन्नै अस पाप उप्पर जीत हासल नेईं करी सकदे। बिल्कुल नेईं। असी ओह्दे अग्गें बिल्कुल कमजोर आं। अपनी ताकत कन्नै नेईं। बाइबल आखदी कि जेह्ड़ा गुनाह ऐ, जेह्ड़ा पाप ऐ, ओह् साढ़े शरीर गी हथ्यार बनांदा ऐ। हां, हां। हां, जिन्ने अस ताकतवर होगे, उड्डे अस ओह्दे बड्डे हथ्यार बनगे। बिल्कुल। एह्दा मतलब शरीरिक ताकत कन्नै पाप दा मकाबला नेईं। नेईं, मकाबला नेईं होई सकदा। तो एह्दा मकाबला कि'यां होई सकदा? अगर अस इस शरीर गी उस परमात्मा गी सौंपगे, ते ओह् असें फिर धार्मिकता दे हथ्यार बनागा। अच्छा, साढ़े जेह्ड़े अंग न, उ'नेंगी धार्मिकता दे हथ्यार बनागा। हां, बनांदे न। बनागा। एह्दा मतलब होंदा कि फिर अग्गें तो अस धार्मिक कम्म करना शुरू करगे, भलाई दे कम्म करना शुरू करगे, परमात्मा दी आज्ञा दा पालन करना शुरू करगे। जी हां सज्जनो, अज्ज असें बड़ी इक खास गल्ल गी सुनेआ कि पाप इक शब्द नेईं ऐ, बल्कि इक ताकत ऐ। और एह् ताकत चांह्दी ऐ कि मानव जाति गी अपने कब्जे च रक्खे। और इस ताकत कन्नै अस अपनी शरीरिक ताकत कन्नै नेईं लड़ी सकने आं, परंतु इस ताकत कन्नै लड़ने गितै असेंगी परमेश्वर दे वचन दी, ओह्दी आत्मा दी, परमेश्वर दी मदद दी जरूरत ऐ कि जिस बेल्लै ओह् साढ़ी मदद करदे न, ओह् साढ़े अंदर आत्मा दी शक्ति पैदा करदे न, उस बेल्लै अस पाप दी हर बुरी सोच उप्पर, पाप दी हर बुरी योजना उप्पर अस जीत हासल करी सके। जी हां सज्जनो, इस मदद गी तुस बी हासल करी सकदे ओ। प्रार्थना करो कि प्रभु, मेरे जीवन दे अंदर उस सामर्थ्य, उस शक्ति गी पैदा करो कि अ'ऊं पाप उप्पर जीत हासल करी सकां। खैर सज्जनो, इस बेल्लै साढ़ी इस वार्ता दा समां इत्थै गै खत्म होंदा ऐ। औने आह्ली वार्ता च अस इक बारी परतियै खास किश जीवन दे मुद्दें उप्पर जुड़ी दी खास गल्लें उप्पर अस चर्चा करगे। जै मसीह दी। जै मसीह दी। प्रिय श्रोताओ, अस उम्मीद करने आं कि साढ़े अज्जै दे इस प्रोग्रामै दे जरिए तुसें जरूर बरकत हासल कीती होनी। जेकर इस प्रोग्राम गी लेइयै तुं'दे कश किश सवाल हैन, तां तुस साढ़े कन्नै इस नंबर दे जरिए राबता कायम करी सकदे ओ। साढ़ा नंबर ऐ 9419163761। नंबर इक बारी परतियै सुनी लैओ, 9419163761। प्रिय श्रोताओ, तुस साढ़े इस प्रोग्रामै गी साढ़े फेसबुक पेज ते यूट्यूब चैनल उप्पर बी सुनी सकदे ओ। साढ़े फेसबुक पेज दा नांऽ ऐ परस्तिशे महबूब ते साढ़े यूट्यूब चैनल दा नांऽ ऐ जीवन मार्ग। परमेश्वर तुसें सभनें गी बरकत दे। अश्कें